ओडिशा प्लस खबर ही प्रथमे शिक्षकता करी 1964 मसीह 1967 मसीहा पर्यंत स्कूल थाई तापर 1967 मसीह मु रेंजर्स इंटरव्यू रे सिलेक्ट हो नॉर्दर्न फॉरेस्ट रेंजर्स कॉलेज डेहराडून रे जाई योगदान कली 1964 रु 1967 रु 1969 मसीहा पर्यंत 2 वर्ष ट्रेनिंग सारी 1969 मसीह प्रथमे सुंदरगढ़ ओडिशार सुंदरगढ़ जिला उज्जवलपुर रेंज रे रेंजर हिसाब से योगदान करी 1969 रु 2003 मसीहा पर्यंत फॉरेस्ट डिपार्टमेंट विभिन्न पद पदवी रही मु 2003 मसीहा एप्रिल 30 तारिख रे सरकारी फॉरेस्ट डिपार्टमेंट सरकारी चाकरी अवसर नहीं घर को आसिली पद्य गद्य लेखालेखी एमती करे तेणु ये जो कविता मु प्रथमे गोटे लिखिली बेरसिक बसंत 2 कविता माला 2006 मसीह ये लेखा होता ये जहाँ किछि माने सामाजिक क्षेत्र में समाजर उन्नति आने सकाशे संस्कार आने सकाशे मु विभिन्न कविता लिखी एवं प्रभुंकर आध्यात्मिकवाद कविता गुड़े लिखी दर्शन दिया है प्रभु प्रभु जगन्नाथ जगतर नाथ किदे पूजिबी मुई सबू दे अछ सबू गढ़ी अछ किछि मोर लोड़ा नाई बड़ देउलर बड़ सिंहासने बड़ भोग तुम्हें खाई बड़ दांड मुई गढ़ी जाऊँगी भक्त गहन रही मनीष जन्म देइछ हे प्रभु सृष्टिकर्ता गढ़ी अच्छी पालन करता है तुम्हें दयामय सिंहद्वार पड़ी अच्छी लेखक संसदर जड़े आजीवन सभ्य एवं संसदर मध्य सभापति हिसाब से 19 आमर सोसाइटी ऑफ रिटायर्ड फॉरेस्ट ऑफिसर्स भुवनेश्वर ओडिशा तरफ जड़े सक्रिय सभ्य एवं आज पर्यंत से जो साहित्य संस्कृति उपर मोर आग्रह सबुबले रही आसी एवं मु हिसाब से विभिन्न प्रकार जो कवि सम्मिलनी ये साहित्य उपर आलोचना जो जगह कराउथिबो मु सेटिकी जाए एवं अन्य मान सहित योगदान करी से उपकृत माने विभिन्न साहित्य भाई मान सहित मिसी मु विभिन्न जगह को जाई निज घर को आसे एवं ढेंकानाल 2003 मसीहा ठारू आज पर्यंत ये रही आसी संसद तरफ यहाँ शतपथी साहित्य सम्मान 2020 मसीह पाई
ତା ପୂର୍ବରୁ ଏଇଟାରେ ଏଇଟା ରାଜଲକ୍ଷ୍ମୀ ରାଜଲକ୍ଷ୍ମୀ ଲକ୍ଷ୍ମୀ ପୂଜା ଅନୁଷ୍ଠାନ ତରଫରୁ ହୀରକ ଜୟନ୍ତୀ ପ୍ଲାଟିନମ୍ ଜୟନ୍ତୀରେ ମୋତେ ମଧ୍ୟ ସମ୍ମାନିତ କରାଯାଇଥିଲା। ସାହିତ୍ୟ ସଂସଦ ଗୋଟିଏ ପୁରାତନ ସଂସଦ ବା ଅନୁଷ୍ଠାନ, ସେଇଟା ଆମର ଚନ୍ଦ୍ରଶେଖର ଶତପଥୀ ସଭାପତି ଥିଲାବେଳେ ସିଏ ଏଇଟାକୁ ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ ଭାପୁରଠାରେ ଏବଂ ଭାପୁରରୁ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ସେଇ ଅଞ୍ଚଳ ଛଦେଶ ଅଞ୍ଚଳରେ ଆମେ ବିଭିନ୍ନ ଜାଗାରେ ସଭା ସମିତିମାନ କରି ଆଉ ଯୁବକ ଏବଂ ବୟୋଜ୍ୟେଷ୍ଠ ବରିଷ୍ଠ ନାଗରିକମାନଙ୍କୁ ତା ଭିତରେ ଯୋଗଦାନ କରାଇ ଏବଂ କିପରି ଭାବରେ ଉନ୍ନତି ଲାଭ କରିବେ, ସାହିତ୍ୟର କିପରି ଭାବରେ ସାହିତ୍ୟ କିପରି ଆଗକୁ ବଢ଼ିବ, ଯୁବଗୋଷ୍ଠୀ କିପରି ଏଥିରେ ଉପକୃତ ହେବେ ଏବଂ ଯୁବଗୋଷ୍ଠୀ ଏଥିରେ ମାନେ ଯୋଗଦାନ ଦେଇ କେମିତି ଆଗକୁ ନେଇ ଚାଲିବେ, ସେଇଟାର ଏହାର ରହୁଛି ମୂଳ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ। କାରଣ ଆମ ଅଞ୍ଚଳ ଛତିଶ ଅଞ୍ଚଳ ଗୋଟେ ବଡ଼ ଅଞ୍ଚଳ, ମାନେ ପାମାଳ ଠାରୁ କୁଟୁବେରଣା ଆଉ ଟିଗିରିଆ ଠାରୁ ଏପଟେ କଙ୍କଡ଼ାହାଡ଼ ମଙ୍ଗଳପୁର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏହାର ଏରିଆ ଏବଂ ତା ଭିତରେ ବହୁତ ଗୁଡ଼ିଏ ଗାଁ ରହିଆସିଅଛି ଏବଂ ସେଇ ଗାଁମାନଙ୍କର ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ମାନେ ଯୁବଗୋଷ୍ଠୀ ହେଉ, ବରିଷ୍ଠ ନାଗରିକ ହୁଅନ୍ତୁ, ଆଉ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ଆଉ ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଏଥିରେ ମାନେ ମେମ୍ବର କରି ସେମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଆମର ବର୍ଷକୁ ଥରେ ଲେଖାଏଁ ଗୋଟିଏ ତା'ର ଅନୁଷ୍ଠାନ, ଏହି ଅନୁଷ୍ଠାନର ବାର୍ଷିକ ଉତ୍ସବ କରାଯାଏ ଏବଂ ସେହି ବର୍ଷ ଠାରୁ 2012 ମସିହା ଠାରୁ 19 ପତ୍ରିକା ବାହାର କରି ଏବଂ ପ୍ରତି ଗାଁ ଗହଳି ମାନଙ୍କରେ ମେମ୍ବର ହୁଅନ୍ତୁ ବା ଅନ୍ୟ ଭଦ୍ର ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କୁ ହଉ, ଆମେ ଖଣ୍ଡେ ଖଣ୍ଡେ ପତ୍ରିକା ଦେଇ ଏହାର ପ୍ରଚାର ପ୍ରସାର କରିବୁ। ଓଡ଼ିଶା ପ୍ଲସ୍ ଖବର ହିଁ